तो राम राम संगवारी मन, ये मोर देख सकथा कितना ठंड हे आज हमर एती, बहुत ज्यादा ठंड हे। थोड़ा कोहरा भी छाए हुए हे, देख सकथा एकदम से। अब मैं यहाँ जात हूँ थोड़ा सा घूमे ला ए साइड, आप मन ला दिखात हूँ, वीडियो में बने रहा। अउ का बताऊँ यार, ठंडी भी बहुत तेज हे। सुबह के बजे हे अभी 9। अउ सब्बो संगवारी मन ला प्यार भरा नमस्कार, गुड मॉर्निंग। देख सकथा संगवारी, जात हूँ मैं, हाँ, थोड़ा सा घूम लूँ, खेत तरफ जात हूँ, काहे ओ खेत में लगाए हन थोड़ा सा गेहूं, ये पानी पलाए हूँ तो पूरा कच्चा हो गए हे। देख सकथा मटर हे, त ठंडा भी हे। आज त 2 दिन हो गए एकदम पानी गिरेच गिरो टाइप करथे, लेकिन गिरेच नहीं हे। फिर भी वीडियो में बने रहा। ये देख सकथा संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ मैं हमर गेहूं। ये घूमे ला आए रहूँ खेत तरफ में देखे बर। ये पूरा कोहरा कोहरा छाए हे। ये दे छोटा छोटा हे, अभी ज्यादा बड़े बड़े नहीं हे मोर गेहूं। ये दे थोड़ा सा खा गे रहिसे जानवर, एकर वजह से थोड़ा कम बाढ़े हे। ये साइड के थोड़ा ज्यादा ही छोटे हे, देख सकथा। ये कोहरा कोहरा के वजह से का बताऊँ संगवारी, इतना ठंड लगत हे कि ये देख सकथा कितना। अभी सुबेरे के 9 बज गए, लेकिन बेरा के पते नहीं हे कहाँ हे। आज 2 दिन हो गए, धूप देखे ला नहीं मिलत हे। संगवारी, वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करिहा। यही हे हमर वीडियो बनाए के मेहनत के फल। ये करे बर झन भुलइहा, काबर अपन जो भी हे दिनचर्या, ओला मैं दिखाए करत हूँ। देख सकथा, वीडियो में बने रहा। त संगवारी, कितना ठंडी हे एकदम। ये तो जम्मू कश्मीर टाइप हो गए हे। जम्मू में ऐसे नज़ारा रहिथे। जिंदगी में एक बार गए हूँ, बस वहाँ हमेशा के नज़ारा ऐसे हे। ये साइड तो अउ बहुत ज्यादा ही ठंड लगत हे। ओ साइड टाइप ये लगत हे, पानी कोनो कोनो साइड गिरे होही, हमारे तो नहीं गिरे हे। अगर तुम्हार ओ साइड गिरे होही तो कमेंट करके जरूर बतइहा। तो संगवारी, आप मन ला दिखा डारे हूँ अपन खेत। अब थोड़ा सा जात हूँ घर तरफ, बहुत ज्यादा ठंडी हे अउ खेत हे वो तरफ तो अब नहीं जा सकत हूँ, काबर कि ठंडी बहुत ज्यादा हे। एकर से अच्छा घरे चले जाए, वही ठीक हे। तबीयत खराब भी हो जाही, सर्दी उर्दी पकड़ ले। ना संगवारी, वीडियो पसंद आही त कमेंट करे बर झन भुलइहा। Like, share, comment, subscribe, bell icon के बटन दबइहा। ठंड म का हे, जुबान भी लड़खड़ात हे, इतना जोर से ठंडी हे ना, का बताऊँ। देख सकथा कोहरा ले एकदम से 100 मीटर की दूर के आदमी पहचान में नहीं आथे, इतना ज्यादा ठंड, ज्यादा ही ठंड हे। अब वीडियो में बने रहा, आप मन ला दिखात हूँ। देख सकथा संगवारी, ये दे दिखत हे, वही हे, वही ला रथ हूँ। ठंड लगत हे बहुत जोर से संगवारी हो। मोबाइल भी हिलत हे, वीडियो बनात हो तो बहुत ज्यादा ही ठंड हे। और ये देख सकथा, दिखत हे, वो ह मटर हे, अभी फूलत भी नहीं हे, कारण कि थोड़ा सा मार खा गए हे। बोए रहेन ये खेत में ना, लेकिन उतना सक्सेस नहीं है। ये बोए ना तो थोड़ा सा लेट हो गए, एकर वजह से ये इतना ज्यादा कोहरा ये साइड बहुत ज्यादा ही है, देख सकत हो उधर। और ये साइड भी, ये साइड थोड़ा सा कम है, ये साइड अभी हवा तेज हो गई ना, तो अउ ज्यादा हो गए। केरा भी है यहाँ पीछे, ये दे पावर हाउस है रेलवे वाले, और रेल ट्रेन आगे है, दिखात हूँ आप मन ला, देख सकता। इधर है, ये जात है ट्रेन, ये है जस्ट हमर घर के बगले से है, देख सकता। अउ ओकर पावर हाउस ये है, और ये साइड, वो आगे साइड है स्टेशन गौरेला, और ये साइड है सारबहरा खुडरी स्टेशन। ज़्यादा दूर नहीं है, 5 किलोमीटर दूर में है खुडरी, और गौरेला के स्टेशन 1 किलोमीटर यहाँ से। संगवारी हो, वीडियो में बने रहा। अब एतके आज के ब्लॉग में फिर दिखाबो आप मन ला। तो वीडियो पसंद आही त लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करे बर झन भुलइहा। का है ना, लाइक करके तबे ना हमला थोड़ा सा उत्साह मिलही वीडियो बनाए बर। अभी का करत हस इतना समय? 9:30 बजे देख सकता, बुखारी करत है अभी ठंड के मारे अंदर में घुसे रहिसे। ये तो देख सकता घर अभी बुखारी करत है। तुम्हारा साइड का कथे, ब्रश करत ह कि मुखारी करत ह, कमेंट में जरूर बतइहा। मुखारी। चला ठीक है, आज के ब्लॉग इतने तक, बाय बाय। कर दो ना, गुड नाइट निकल के रही। अरे, धोखा हो गए रहिसे। गुड नाइट बोल डाल रहे हो। हाय, कितना ठंड लागिस? भयंकर ठंड, भयंकर ठंड। आज इतना ठंड कि का बताओ, कम्बल कतरी नहीं पुरे हमर संगवारी हो, तू अगर होई तो जरूर पहुंचा दे, चिरा उरा सब हम समेट ले। हाय, चला ठीक है, अब तो बाय बाय। हमार वीडियो ला सब्सक्राइब कराओ जल्दी।